महशर जो थोरो परे आ अञा ताईं यज़ीदन खे ॻोल्हे अवामी अदालत में आंदो ई नाहे। असां सिर सजाए अॾीअ ते रखियो आ चवनि था त कातिल को वांदो ई नाहे। वफ़ाउनि जे पंजर बदन ते सदाई रुगो पत्थरनि जी ई बारिश रही आ रुगो पत्थरनि जी ई बारिश रही आ। इहा ई अव्हां जी नवाज़िश रही आ इहा ई अव्हां जी नवाज़िश रही आ। चरियनि चंद्र खे अॼु चुमी ॾेई छॾी आ चरियनि चंद्र खे अॼु चुमी ॾेई छॾी आ।